नमस्कार, प्रणाम। भोजपुरी समाज खबरें भोजपुरी में आप सबके स्वागत बा। हम महेश तिवारी। हर हर गंगे जी भोजपुरी स्टार, सुपर स्टार, पावर स्टार, द रियल किंग ऑफ भोजपुरी पवन सिंह जी के एगो फिल्म आ रहा बा, हर हर गंगे। एगो सभी जान रहा बानी वो फिल्म के शूटिंग वाराणसी में हो रहा बा। सुपर स्टार पवन सिंह जी अपना फिल्म के एकदम जोर शोर से शूटिंग में लाग गई बनी और फिल्म के शूटिंग हो रहा बा। और फिल्म के शूटिंग के कुछ क्लिप रहुआ सब के बीच में हम लेके आए बने रहुआ लोग देखी कि कौना तरीका के फिल्म के शूटिंग के तैयारी हो रहा बा, कैसे पावर स्टार पवन सिंह जी अपना फिल्म के शूटिंग करेला और कितना शूटिंग में आदमियों में लागे ले, कितना मने वो फिल्म के बनाने में मेहनत लागेला, कैसे वो फिल्म के तैयार कइल जाला। आसाना पूर्ण विश्वास बा के रहुआ सब के पावर स्टार पवन सिंह जी जौन भी फिल्म आवेला रहुआ लोग ओकरा के पसंद करीला, तो यही तरह यह फिल्म के भी रहुआ लोग पसंद करम। क्लिप देखी रहुआ। भोजपुरिया समाज रहुआ लोग वीडियो देखनी है, यही तरीके वीडियो रहुआ लोग देखल चाहतनी तो अपना भाई के सपोर्ट करिए, चैनल के सब्सक्राइब करिए और यह वीडियो खूब शेयर करी। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।